और निंग्है शक्ति गही आशीर्वाद चिके। एम इन्ना रक्षा कवच गही शक्ति झंडान एम एड़पा नू इजता लगदम। धरम बिल्ली दगार की शक्तिशाली पिंडा कमार की, हे करम बाबा, करम बाबा, करम बाबा स्वागत नना लगदम। करम बाबा, करम बाबा स्वागत नना लगदम। हे करम बाबा, हे करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। नोड़र की स्वागत नना लगदम। नोड़र की स्वागत नना लगदम। हे करम बाबा, एम एड़पा नू। हे करम बाबा, एम एड़पा नू। बरा करम बाबा। बरा करम बाबा। काम धंधा ननोम धरम डहरे एदा। काम धंधा ननोम धरम डहरे एदा। काम धंधा ननोम कामयाब ननके। काम धंधा ननोम कामयाब ननके। होरमत मिलजुल बओ, जय करम बाबा। जय करम बाबा। कर्म से महान, विचार से महान, बुद्धि से महान आशीर्वाद चिके और होरमा ख़द्द ख़र्रर गे पढ़ाई लिखाई नना गे, कोहा कोहा नौकरी चाकरी नना गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मे, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। हे करम बाबा, हे धरम बाबा। हे करम बाबा, हे धरम बाबा। सुषमा आयो गे शक्ति प्रदान ननके। सुषमा आयो गे शक्ति प्रदान ननके। हे करम बाबा, करम बाबा, करम शक्ति झंडान। करम बाबा, करम बाबा, करम शक्ति झंडान। इजतार की अम्म चिआ लगदम। इजतार की अम्म चिआ लगदम। पत्तर के करम बाबा। पत्तर के करम बाबा। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। अम्म चिअर सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिअर पूंप चिआ लगदम। सिंदरी चिअर पूंप चिआ लगदम। हे करम बाबा, करम शक्ति झंडन ती एमा गे दव नलख नना गे शक्ति प्रदान ननके और जितना भी इन्नन्ता ई बेड़ा नू सत्संग चलनर होरमर गे जीवन नू खुशी चिके और एम अक्कुन तीखिल चिआ लगदम, तीखिल चिआ लगदम, अन्न धन गही बढ़ोतरी ननके और जो भी सोचोर होरमी मनोकामनान पूरा ननके। तीखिल चिअर की फल चिआ लगदम, एमा गे प्राकृतिक गही स्वभाव चिके, छुआछूत मल ननोम, छुआछूत मल मनोम, एन्ने आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय करम बाबा। कर्म से महान, धर्म से महान शक्ति चिके। होरमर गे एड़पा नू करम शक्ति झंडान, चाला शक्ति झंडान इजतार की पक्का आदिवासी धर्म गही प्रचार प्रसार नना ओंगोम। करम बाबा धन दौलत चिके, करम बाबा शक्ति चिके, चाला आयो धन दौलत कमबोम, एख ननके, सहाय ननके। जय सत धर्मे।